पूजा मूलम गुरु पदम। मंत्र मूलम गुरु महावाक्यम, तो मोक्ष मूलम गुरु कृपा। सौ सौ संधा ऊगवे और सूरज तपे हजार। इतरो चानणो होता थकां, गुरु बिन घोर अंधार। ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपस्वी संग कीना। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में सित दीना। क्रोध बढ़े नर मुंड की संगत, काम बढ़े तिरिया संग कीना। बुद्धि विवेक विचार बढ़े, कवि दीन कहे सज्जन पुरुष सतसंग कीना। ज्ञान घटे नर मुंड की संगत, ध्यान घटे बिन धीरज आयो। क्रोध घटे कोई साधु की संगत, रोग घटे कछु औषध खाया। पीठ दिखावत प्रीत घटे और मान घटे पर घर नित जायो। काट सड़ी तलवार घटे, तो बुद्धि घटे बहु भोजन खायो। बेताल कहे सुनो नर विक्रम, पाप घटे हरि गुण गाया। जब तक कन्या रहे कंवारी, नहीं पुरुष का बेरा। अरे आठों ही पौर आळस में खेले, वो खेले खेल घणेरा। और गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का बेरा। मेरा के अनुभव है, मंदिर है और मों है पूजा नहीं करो, दीवो धूप नहीं करो, तो वो मंदिर नहीं। और कविजन लिखियो भी है कि मंदिर है मों पुजारी नहीं तो मंदिर हूनो है, और मठ है मों महंत नहीं है तो मठ हूनो है, गांव है गांव रे मों गांव धणी नहीं है तो गांव हूनो है, दरखत ऊबो है माथे पत्ता डाला नहीं है तो खूंटो ऊबोड़ो हकरो नहीं लागे। और महापुरुष लिखियो है, घर कितो ही सुंदर बणियोड़ो है, अन घर में लुगाई नहीं है तो घर हूनो है। कि सस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना, और बिन पूत परिवार पात बिन तरवर सूना, और बिन महंत मठ सूना, नर बिन नगरी सूनी, और बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना, अरे घटा सूनी बेदामणी, कवि गंग कहे सुन शाह अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। अरे। तो लिखे हैं। अरे। कि मृग री नाम वसे किस्तूरी, नहीं है मृग को बेरा। बेरा। कालिया मृग वे, एक नाली रो मृग वे। अरे। और वो उम्र ज्यादा जीवे जिणो ने नाभि में कस्तूरी पाके, पण मृग ने बोध नहीं वे, जो घाव हूंघतो फरे के सुगंध अठे आवे, अठे आवे। अरे। ये मिनख दर दर भटके, अठे जाऊं तो भलो हो जावे, उठे जाऊं तो भलो हो जावे। अरे। क्योंकि भगवान तो अपणे मों ही है, कठी बारे भटकण रो काम। अरे। मृग री नाम वसे किस्तूरी, नहीं है मृग को बेरा। बेरा। अरे रनी वनी में फरे भटकतो, हूंगे घास घणेरा। घणेरा। अरे गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का बेरा। बेरा। विशाल गोस्वामी 33 नंबर। फिर कहवे कि जब तक आग रहे पत्थर में, नहीं पत्थर को बेरा। बेरा। जब तक आग रहे पत्थर को, नहीं पत्थर को बेरा। बेरा। और चकमक चोटों लागे शब्द री, पछ फेंके आग घणेरा। घणेरा। अरे गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। बेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का बेरा। जय हो। मृत्युलोक में मिनख देह धारण करिया। अरे। और एक मिनख देह धारण कर गुरु नहीं किया, जेड़े मिनख रो जलम अधूरो। अधूरो। गुरु बिन माला फेरता, गुरु बिना देता दान, दान। और दान नहीं है काम का, तू वासो वेद पुराण। पुराण। क्योंकि लिखियो भी, गुरु बिन ज्ञान ध्यान सब फीको फीको, नेम इशारो। इशारो। जो कोई सब्जी बनाओ, कोई भोजन बनाओ, उणमें लूण नहीं है तो रसोई कूण वे? अरे। ज्यों ही जमारो फीको है। फीको। नहीं तो देवऋषि भगवान नारद जी पधारिया विष्णु द्वारे। अरे। और विष्णु भगवान हूँ घंटो 2 घंटा हथाई करी। अरे। और नमस्कार कर। अरे। और उठूं प्रस्थान करे, रवाने होया। अरे। और गेट माथे गया ने भगवान विष्णु लक्ष्मी जी ने हेलो करियो। अरे। अठे आजो। के काई? के थोड़ो गाय रो गोबर लाओ। अरे। पछे के नारद जी बैठा उठे, आंगणो नीपो, चौको लगाओ, आबोट करो। अरे। जाणे गेट माथे ऊभा नारद भगवान पाछा आया। भगवान विष्णु ने पूछ्यो, अरे, कि बापजी आयो जणो तो थे मान सम्मान कियो, हमें लारूं गोबर ये पोता कीकर लगाओ? हाँ। तो कि आप ब्रह्मा पुत्र हो, जे मैंने आपरो आदर सम्मान करियो, अरे। पण आप नुगरा हो, और नुगरो जठे बे उठे भी तो पाप छोड़ जाया करे। नुगरे रो तो मुंडो देखणो पाप है। अरे। संगत की दे संत री, क्या नुगरे से काम। काम। नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो छाड़े। छाड़े। अरे मंगल गिरी यूं कहते अमर बसावो धाम। धाम। और संगत की दे संत री, क्या नुगरे से काम। कवि लिखियो, बागन के बन में वसिए, जल में धसिए, और कर विश्व लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे, दीजे। और घोर हलाहल जहर पीजे, पीजे। और कान खजूरी कानम डारी, डारी। और भूतन के संग ठिकरी कीजे। कीजे। और जे जग में रघुनाथ जीवावे, तो नुगरो मित्र कबू न कीजे। राम जी जीवावे, तो शेर खने परो जाणो। अरे। पण नुगरे रो मुंडो नी, संग नी करणो। अरे। मुंडो नी देखणो। शेर खने जावण रो जाग जाणो, जीवता छोड़ी। अरे। वो तो गोंठ को मोड़ी। उणरो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। पाणी में डूबन मर जाणो। मर जाणो। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और जहर घोळ पी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कोन खजूरी कह्या करे, कोन हिलाई वे ने घणे पकौड़े। ओवे। वही परी सेठ है तो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और बहते हाथों बिच्छू ने पकड़ लेणो। अरे। बिच्छू डंक परो मारे तो जाओ दादा कन झाड़ो नखा दे। टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। नी करणी। और भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। नी करणी। बागन के बन में वसिए, जल में धसिए, अरे कर विष लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। घोर हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कानम डारी, अरे भूतन के संग खिचड़ी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, तो नुगरो मित्र कबू न पण नुगरे रो संगत तो नी करो, पण ठा कोन पड़े भाई, वो नुगरो नो हुगरो। हाँ, के सांप लागोड़ी। हाँ, कोई सांप तो लागोड़ी कोनी, पण एड़ी जागण वे। अरे। कोई है हथाई वे। अरे। सभा वे। अरे। उणमें आवे थे बतला दे जो शरीर उबारी बोल वे कि आओ सा पधारो, कि आओ ने कीकर करो, दादा ने बुलाए तो आया, नी तो तळे पड़ो। पड़ी जाओ। जणो हमजणो नुगरो। वो नुगरो। क्योंकि वो शरीर उबारी बोले। अरे। बीजो तो कोई गाड़ी में नंबर प्लेट लागोड़ी है। होवे। और ठा पड़ जावे भाई, GJ है तो गाड़ी गुजरात री। सही है। MS है तो गाड़ी महाराष्ट्र री। जय हो। RJ है तो गाड़ी राजस्थान री है। अरे। RJ 19 है तो जोधपुर री है, 20 है तो कोटा री है, 21 है तो नागौर री है, अरे। 22 है तो पाली री है, अरे। 16 है तो जालोर री है, जालोर। 15 है तो जैसलमेर री है, अरे। 4 है तो बाड़मेर री है, अरे। 39 है तो बालोतरे री है। बालोतरे। ये अबो नी ठा पड़े। अरे। पण हुगरे नुगरे माथे कोई नंबर प्लेट लागोड़ी। कोई लागोड़ी। कई अति क्रोध कटु मसंद दाल धरनीस मिलान। मिलान। सज्जन वैर कुल हीन, ए है खट नुगरे रा ऐलान। ऐलान। ऐसे नुगरे रा ऐलान। एक तो री घोड़ो होय, बेटो रियो बळ बळ नहीं मार गयो, सेहरो काळो पड़ियो रहे, सेहरे माथे कदी मुस्कान नी वे, हंसी नी वे। अरे। अने बोली जणो बेटो कुआड़िया फाड़ दो। अने गर्मी में 3-3 महीना शरीर रे नेड़ो पाणी को लावे, हिनोन करे कोई बेटो। अने कने आन परो बेन परो को भाई साहब हिनोन को कियो ने। बेटो कहे शेर हिनोन कदी करता। अने गांव में भलो मिनख होई उणो वैर राखी। नीच आदमी होई उणो संग करी। पण मृत्यु लोक में मिनख जन्म धारण कर। अरे। और गुरु नहीं किया जेड़े मिनख रो जन्म अधूरो है। और भगवान विष्णु, अरे। जिको ने नारद जी के बाप जी तो हूँ गुरु किने करूँ? अरे। क्योंकि थे गए बाग री मूली, मृत्यु लोक में तो मैं जन्म लियो। अरे। भगवान विष्णु के मैं अगर अवतरित हुआ, अरे। उठे तो मोने ही उठे जान गुरु करना पड़ेगा। करना पड़ेगा। राम कृष्ण से कौन बड़े? अरे राम कृष्ण से कौन बड़े? वे भी गुरु कीन। अरे वे तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे आधीन। आधीन, जय हो। उण टाइम भगवान विष्णु कह्यो, मृत्यु लोक में कोई शहर बतायो, उज्जैन जैड़ो। अरे। उण शहर में जाजो, पहलो ही आदमी मिले गेट माथे, अरे। शहर रे दरवाजे माथे, जय हो। उणने थे तोरे गुरु कर लेजो। गुरु कर दियो। भगवान नारद जी पधारिया, उण शहर रे दरवाजे, आ नगरी रे दरवाजे ऊभा रिया। अरे। एक कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो ऊभो। भगवान कह रे, इने तो गरु कीकर करूं? पाछा गया, भगवान विष्णु पूछ्यो, नारदजी गरु करिया? के बापजी करूं किने, कोई मिले जणो। के कोई बात नहीं, काले जाओ, काले गरु कर दांजो। अरे। दूजे दिन गया, वो हेर रे दूजे गेट जान ऊभा रिया। वो दूजे गेट ही मच्छियों री ओडी भरियोड़ो खीर ऊभो। अरे। भगवान नारद के रे बेटो तो काल ही तैयार, आज ही तैयार। अच्छा ही आयो। इने तो गरु नहीं करां। पाछा गया, भगवान विष्णु पूछ्यो, नारदजी गरु करिया? के बापजी करूं किने, कोई मिले जणो। हाँ, के कोई बात नहीं, काले गरु कर नाजो। अरे। पण काले गरु कर नाजो, पाछा खाली मती आजो। अरे। तीजे दिन गया, हुण हेर रे तीजे गेट माथे जान ऊभा रिया। अरे। तीजे गेट माथे वो खीर मच्छियों री ओडी भरियोड़ो ऊभो। ऊभो। भगवान नारद देखे हुण खीर ने, अने खीर देखे नारद जी ने। हाँ। ओ जणे ओ अठे क्यों आयो ने ओ जणे ओ अठे क्यों आयो? क्यों आयो? जेड़े हुण गेट रे दरवाजे रे गेट माथे एक बीजी मार्केट लागोड़ी मच्छियों री। अरे। वे मछुआरा कहे के थूं अठे नवो आदमी कीकर आयो रे, अठे मोरी दुकान लागे। हाँ। वो कह रे 3 दिन हुया कणी बेटे नुगरे रो मुंडो दीठो है। आठों नौ री मारे गिराकी हुई कोनी। हुई कोनी। अने घरे टाबर भूखा मरे 3 दिन हुया। अच्छा, अच्छा, अच्छा। आज की तो अठे बेन मने मजूरी करवा दो, घरे आटो ले जाणो है। अरे। भगवान नारद कानो कान हुणियो, भगवान नारद कह रे 3 दिन हुया, 3 दिन, दिन उगते पहला हूँ मुंडो बताऊं। अरे। अने इने बाप रे 3 दिन टाबर भूखो मरे। ओहो। भगवान नारद है जाके उण कीर रा पग पकड़िया। अरे। कि हे महाराज, मने चेलो बणा दो। अरे। कि महाराज, आप ब्रह्मापुत्र हो, आप कोई दूजे ने गरु करो, मारे महाराज देखो मछलियों मारणो धंधो है। ओ धंधो। अन गरु करन थोरे मन में घृणा पैदा हुई कि मारे गरु केड़ा मछलियों मारे। अरे। एनो तो थे तेरे पहला ही बीजा गरु करो। ठीक है। उण टाइम भगवान नारद जी काबू पग झेल दिया। अरे। ये कई गमाया, बाळे भोळे कई गमा दिया। अजाण। अजाण। अरे राम जी रे नाम री मने मोड़ी पड़ी पछाण। गुरु उपदेश ले। वैकुंठपुरी में गया, देव सभा बैठी है। अरे। और जे गेट रे माथे भगवान रा दो चौकीदार ऊभा है, अरे। जय और विजय। अरे। मो बड़न ढूका, नोतमा जी थे मोनो फट पकड़ियो, बूकियो ना। आ जाओ। इधर जाओ। के देव सभा में, के गुरु कियोड़ा है? अरे। नुगरो आदमी देव सभा में अलाउ? तो के गुरु कियोड़ा मारे। के कियोड़ा किने कियोड़ा है? अरे। के हमार कर दायो। के किया किने? के हमार ही कर दायो। नाम को कह। अरे महाराज, नाम तो को किने करिया? अरे। के गुरु तो करिया, पण कहतो ही भगवान विष्णु हामी बैठा, थे गुरु रो अनादर करियो, अरे। गुरु रो अपमान करियो, ए वास्ते थने 84 भोगणी पड़ी। भगवान नारद दौड़िया दौड़िया पाछा कीर रे जान पगे पड़िया, हे महाराज, भगवान रे मुंडे मने 84 रो हराप हो गयो। उण टाइम वो कीर समझावे कि जाओ, भगवान स्नान री तैयारी करता वे। अरे। जान भगवान ने पूछो, बापजी 84 वे केड़ी? हाँ, तो बताओ। जान पूछे, बापजी 84 केड़ी वे? अरे। भगवान विष्णु नारद ने बतावे, एक फोटो कोरियो चित्र। अरे। हाथी रो फोटो कोरियो, आधे में कीड़ा कलबले, आधो पाड़ो हाथी रो हाजो। हाजो। के पूछ्यो बापजी ओ? के ओ 84 रो अकर्मी जीव है। जीव है। जिने गुरु करन गुरु री भूंडियों कीनी है, गुरु री निंदा करी है। अरे। जके रा एड़ा हाल है। के बापजी ने हाथी में पूरी 84 आई गई? ओए। के गेला हो तो सैंपल बतायो। तो के बापजी पूरी कोरी ने बताओ। भगवान विधि विधि प्रकार पूरा 84 रा खंड कोरिया। अरे। और भगवान तो स्नान करने गया। अरे। और एक पूछ्यो नारद जी के बापजी आ पूरी 84? अरे। भगवान रे मुखारबिंद ऊं निकल्यो के आ नारद पूरी 84। पूरी है। हमें उणे फोटो रे माथे अड़ेटे। भगवान स्नान करन बारे आया। नारद जी गट्टा खावे, के नारद कम करे रे? अरे। के बापजी 84 काटूं। हाँ। तो यूं किधर काटे ने? के बापजी आपरे कर कमलों कोरियोड़ी, भले अड़वेटो काटूं, थे देखो कि नहीं देखो, नहीं तो थोरे आंखों थकी काट दूं। के धन्य वो एड़ो ही कह्यो कणे? अरे। के वे मछलियों मारण वाला कीर है नी मारे गुरु, वो कृपा कर दी, नहीं तो मने हकीकत री 84 भोगणी पड़ती। जब के जो जो जीव करे गुरु निंद्रा, उणरो संग नहीं कीजे। अरे गुरु गोविंद री एक आत्मा, एकण भाव वरतीजे। अरे वारी है सतगुरु ने बलियारी, अरे म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलियारी। बलियारी। हाँ। गुरु और भगवान में कोई अंतर नहीं। अरे। कहवे कि नहीं तो मैं 84 देखी, बिंदा का डर लागे, और इतनी मेहर करो कमलापति लिख दो मुख रे आगे। आगे। अरे वारी है सतगुरु ने बलियारी। बलियारी। म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलियारी। भांत भांत की लिखी धरण पे लेट रिया ऋषि राई। अरे नारद ने नारायण पूछे आ विधि किणे बताई? अरे वारी है सतगुरु ने बलियारी, अरे म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलियारी। क्योंकि गुरु नारायण मंगल मूर्ति। अरे। और भक्ति मुक्ति भक्ति सदा सुखदाई। दाई। अरे नारद ने भीमबर गुरु मिलिया जण पल में 84 कटाई। कटाई। अरे वारी है सतगुरु ने बलियारी। अरे म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलियारी। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। जणो लिख्यो कि रामानंद मिल्या गुरु पूरा, दिया सबद टकसाळा। अरे कहत कबीर सुणो भाई संतों, पछे मिट गया घोर अंधेरा। गुरु बिन घोर अंधेरा संतों, गुरु बिन घोर अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का बेरा। हाँ, बोलो। राम।